शासन प्रशासन हाथ मूंद के बैठे हे। कंपनी वाला मन हमर छत्तीसगढ़िया मन के शोषण अउ हत्या के जिम्मेदार हे। का हमन रोजी मजदूरी अउ मरे बर यहाँ पैदा होए हन? हमर छत्तीसगढ़ हमर बर नोहे का? आज 24 घंटा हो गे भाई के मृतक शरीर ला, लेकिन ओकर परिवार ला उचित मुआवजा नहीं मिले। अउ हमर छत्तीसगढ़िया मन आँखी मूंद के बैठे हन, कब जागबो, कब इसने, ताकि हमर छत्तीसगढ़िया मन ऊपर अइसना घटना मत घटे। अउ जेन कंपनी के सुरक्षा मुहैया नहीं करावे, वो हर छत्तीसगढ़िया भाई मन ला अउ कंपनी के कर्मचारी मन ला हर रोज सुरक्षा उपकरण देना चाहिए, जेकर से कोई भी मजदूर ला कोई प्रकार के क्षति नहीं होना चाहिए। आज पारसमणि भाई के मृतक शरीर कंपनी के सामने हवय, रखा हे, लेकिन कंपनी वाला हा आँखी मूंद के भैरा कोंदा कस बैठे हे। अउ जब तक ये भाई के हक अधिकार के नहीं मिलही, एकर परिवार ला उचित मुआवजा नहीं मिलही, हमन यही मेर बैठे रहिबो। बुलाओ, कंपनी के कोनो बात करनी तेरा, बुलाओ, है ना? आप आओ, मीडिया का रखो। बॉडी के समय ओला बुलवाओ, गेट में आके मंडल, मंडल। डेड बॉडी में रख, डेड बॉडी रख के, है ना? हाँ? पूछना तोर कंपनी वाले पूछना। शर्मा कहाँ थे? तिवारी शर्मा। गेट में साइन कराई। अरे, सब पता है मन। ओला बात करवा, सबके सब आवत हे अभी, है ना, आंदोलन में रात भर यहीं बैठना हे। ये 80 झन, 50 झन आए के मत बोलबे, ग्रुप में मैसेज डले हे, सब आवत हे। कहाँ रहिथा? तो पूरा गाँव है कहाँ? पुराना गाँव है? हाँ। मिशन हॉस्पिटल में लइका मिलिस हमन ला मृत अवस्था में, तो हमन प्रबंधन से मांग करत हन मुआवजा परिजन मन ला दिए जाए। जेन हो गे हमर लइका चल दिस, वो तो चल दिस, कम से कम परिवार के गुजर बसर ठीक से हो जाए, काबर कि लइका 19-20 साल के उम्र के हेवय, अकेला कमाने वाला है परिवार में। तो ओकर नाम से अभी छत्तीसगढ़िया क्रांति सेना इहाँ लगातार डटे हुए है। अउ दलाल मन आके इहाँ दबाव बनावत हे परिजन मन ला कि तुमन 15 लाख में मान जाओ, 17 लाख में मान जाओ, लेकिन हमन 25 लाख रुपया मुआवजा जब तक के नहीं मिलही तब तक के इहाँ बैठबो। हमन ला सबक सिखाना बहुत जरूरी है। काबर फैक्ट्री मन में कोई भी प्रकार के सुरक्षा व्यवस्था नहीं रहय। हमर भाई मन ह उहाँ रोजी रोटी के तलाश में परिवार ला चलाए बर नौकरी तो कर लेथे, लेकिन 10,000, 15,000 के नौकरी के चक्कर में ओकर मन के सेफ्टी नहीं रहय, तो जान ह चले जाथे। तो ओकर नाम से हमन आज इहाँ आए हन। अभी मिशन हॉस्पिटल में बातचीत चलत हे प्रबंधन से, लगातार बातचीत जारी है, लेकिन ओमन ह हमेशा छत्तीसगढ़िया मन ला हल्का में लेथे अउ टरकाए के प्रयास करथे। लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना संग में आ गे, तो ओकर मन के जेन टरकाए के जेन प्रयास चलत हे, ओला हमन सफल नहीं होवन दन। एमन ला बिल्कुल 25 लाख रुपया मुआवजा जब तक नहीं मिली, हमन इहाँ से नहीं हटन। अउ नाना प्रकार के आदमी मन इहाँ आ गे हे, दलाली के प्रयास करत हे, परिजन मन ला सेट करे के प्रयास करत हे। अरे भाई, आप अगर आए हो मुआवजा देवाए बर, तो मुआवजा के लाइन में बात करो ना भाई, मुआवजा दिलवा परिवार ला, ओकर घर भेजो सम्मानजनक, ओमन ला मुआवजा देवा के। इहाँ का है, मरे आदमी में दलाली खाए बर इहाँ आदमी मन मरत हे भाई। तो वो चीज नहीं होवन दे छत्तीसगढ़िया क्रांति सेना, अउ बिल्कुल परिवार के सहयोग रही, अउ परिवार के भी हमन ला पूर्णतः साथ हेवय। तो ऐसे साथ बने रही तो हमन एमन ला अच्छा मुआवजा बना के एकर मन के घर भेजबो। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ माता। हमन जस्ट गेट के सामने में आए हन, लाश ला लानबो ये जगह करके, अउ दू झन भाई ला देख लो, धर के डालत हे अभी ये जगह के गाड़ी में, ये गाड़ी है ठोके, ये गाड़ी है, ये स्थिति है। देखो, देखो, ये भाई के पूरा सर फटे हुए है, देख सकत हो। ये गाड़ी ठोके है। गाड़ी के नंबर लगे, गाड़ी के पीछे में नंबर है भाई। ये स्थिति है छत्तीसगढ़ में। देखो, बजरंग, बजरंग इस्पात के आगू में दू झन भाई के अभी फिर एक्सीडेंट हो गए हे। हमन ह पारस यदु के पोस्टमार्टम करे के बाद मेन गेट में मुआवजा बर आए हन अउ दो भाई के फिर से एक्सीडेंट हो गए हे। सुने में आए हे भाई मन ह बिरगांव, बिरगांव। गांव के हरे करके सुने में आवत हे। मत चला, अरे मत चला ना भाई। भाई, बड़े बड़े कहाँ बात सुन रहे यार भाई, जाके। इस्पात के सामने में दू झन भाई के अभी फिर एक्सीडेंट होए हे। हमन फेर अब ये भाई मन ला एम्बुलेंस बुला करके हॉस्पिटल भेजत हन। एकर बाद हमन बैठत हन बजरंग पावर इस्पात के सामने में। हमर पारस भाई के अभी तक मुआवजा मिले नहीं हे, वो मुआवजा बर हमन ला लाश ला धर के बैठे बर पड़त हे। ये स्थिति हे छत्तीसगढ़ में, सोच सकथव। अभी फिलहाल में अशोका बिरयानी अउ तोर वंदना ग्लोबल में हमन हा उही भाई मन के मुआवजा दिलाए बर बैठे बर पड़िस, आज फेर बैठे बर पड़त हे। ये स्थिति हे छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के। ओके भैया।